ચંદોડા તળાવમાં દોઢ લાખ સ્ક્વેર મીટર દબાણ હટાવાયું હતું અમદાવાદના ચંદોળા તળાવ વિસ્તારમાં ફેઝ ટુ ડિમોલેશનની કામગીરી આજરોજ વહેલી સવારે છ વાગ્યાથી શરૂ થઈ હતી ઇસનપુર વિસ્તારમાં આવેલા સૂર્યનગર પોલીસ ચોકીથી મીરા સિનેમા તરફના રોડ ઉપર આવેલા નાના મોટા કાચા પાકા મકાનો તોડવામાં આવ્યા હતા ચંદોડા ડિમોલેશન ફેઝ ટુની કામગીરી માટે પોલીસ દ્વારા ત્રણ હજાર પોલીસ ઓફિસર અને કર્મચારીઓનો બંદોબસ્ત ફાળવવામાં આવ્યો હતો પચીસ એસઆરપી કંપની પણ બંદોબસ્તમાં જોડાઈ હતી સાથે ડ્રોનનો પણ ઉપયોગ કરાયો હતો પોલીસ કમિશનરના જણાવ્યા મુજબ ડિમોલેશનની ફેઝ ટુની કામગીરીમાં કુલ બે પોઈન્ટ પચાસ લાખ ચોરસ मीटर जमीन पर थैला दबाणों सामने कार्यवाही थशे फेज़ टू में टोटल ढाई लाख स्क्वायर मीटर जो अहमदाबाद म्यूनसिपल कॉरपोरेशन ने सर्वे किया था उसके ऊपर दबा है पचास टीमें कॉरपोरेशन ने बनाई हैं और उनके साथ हमने पर्याप्त संख्या में पुलिस बल तैनात किया है तीन हज़ार से ज़्यादा पुलिस यहाँ हाजिर है हर टीम का अलग अलग काम है कोई रे, रेस्क्यू टीम है सर्च टीम है कॉर्डन के लिए अलग टीम है एंटी मोर्चा टीम है रिजर्व पुलिस है और सीनियर अधिकारी भी यहाँ स्थल पे हैं सब आ, आ, वो सब सुपरविज़न कर रहे हैं और जैसा कि टोटल ढाई लाख स्क्यर मीटर पे आठ हज़ार जितने झोपड़े हैं और कमर्शियल दुकानें हैं उनको दूर किया जा रहा है और ये जब तक दुकानें दूर और झोपड़े दूर नहीं होंगे वो ये कार्यरत चालू रहेगा फेज़ टू और मुझे उम्मीद है कि जनता भी समझ गई है कि तालाब के ऊपर किसी भी टाइप की कंस्ट्रक्शन या गैरकयदे सर काम नहीं हो सकता तो वो भी सहकार करके खाली कर रही है और मुझे उम्मीद है कि दो दिन में ये पूरा चंडोला तालाब बिल्कुल फिर से जो पहले 2000 से पहले जो मूल रूप में था तालाब उस रूप में